सभी दोस्तों को नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। आज हम लोग लेके आए शंकर भगवान का बहुत ही प्यारा सा भजन, और जैसा लगे कमेंट के माध्यम से बताइएगा। अच्छा लगे तो लाइक करिए, अगर चैनल पर नहीं है तो सब्सक्राइब करिए। चलिए दोस्तों, सुनते हैं शंकर भगवान का भजन। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के। अन्हारा पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, अन्हारा पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, अन्हारा पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, अन्हारा के आँखी देता जड़ी बूटी पीस के, अन्हारा के आँखी देता जड़ी बूटी पीस के। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के। सिसिया पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, सिसिया पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, सिसिया पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, सिसिया के दाया दे द जड़ी बूटी पीस के, सिसिया के दाया दे द जड़ी बूटी पीस के, सिसिया के दाया दे द जड़ी बूटी पीस के। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के। लंगड़ा पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, लंगड़ा पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, लंगड़ा पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, लंगड़ा के पैर दे द जड़ी बूटी पीस के, लंगड़ा के पैर दे द जड़ी बूटी पीस के, लंगड़ा के पैर दे द जड़ी बूटी पीस के। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के। बाजिनी पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, बाजिनी पहाड़ चढ़े दोनों हाथ जोड़ के, बाजिनी के बालक दे द जड़ी बूटी पीस के, बाजिनी के बालक दे द जड़ी बूटी पीस के, बाजिनी के बालक दे द जड़ी बूटी पीस के। 10 के ना 20 के 25 के ना 30 के, 10 के ना 20 के 25 के ना 30 के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के, शिव जी के गुरु बनैला बिना फीस के। थैंक्स फॉर वॉचिंग दोस्तों।